अरे गा। भैंसा धोखा गे जी। अरे त जा न ओला खूंटा म बांध दे गा। हाँ। खूंटा म बंधा गे। त ओला भूसा उसा नहीं दे दे जी। हाँ। भूसा बोरा गे। अच्छा करे। अब ये ऊंसा का हे दाऊ जी? ओहो, फकत गधा से अउ नहीं जानस रे। हाँ। ये सब हमर छत्तीसगढ़िया मन के गोठिया के बात करे के हे बेटा। कैसे? जैसे खेत खार, हाँ। बनिहार भोतियार, हाँ। नौकर चाकर, अच्छा। ये सब हमर छत्तीसगढ़िया मन के गोठिया के ठेही गा। जैसे नोनी बाबू, ये दे रे भाई। लइका लोग, दाऊ माऊ। दाऊ माऊ, अरे दाऊ माऊ वाला। ये हमर छत्तीसगढ़िया मन के गोठिया के ठेही नोहे दाऊ। अरे ठेही वाले। हाँ। आज हमर गांव के 15-20 झन सियान मन मिलके सब रायपुर जात हन। हाँ। मंत्रालय में कुछ काम हे। अच्छा। तोर मालकिन पूछही दाऊ कहाँ गिसे? त? बता देबे रायपुर गिसे कहिके। ले बन जाही दाऊ जी। अउ ओकर बताए हुए काम ल करे कर। ओकर बर चिंता मत करे कर गा। अरे शिकायत करथे। अरे शिकायत के मौका नहीं देंव दाऊ जी। अच्छा हाँ। ये दाई वो, ये दाऊ जी रायपुर चल दिस। हाई, रायपुर चल दिस? हाँ। ओकरो का काम गा, हाँ? रात दिन दुर्ग भिलाई रायपुर जाथे जी, घर तो बहावत हे धारे धार। त मैं अइसे कहत रहेंव। कैसे? अब दाऊ जी रायपुर चल दिस। हाँ। त रात कुन सुते ला लागही। डर्राबे ते ए कथों वो। नहीं लागी गा? हाँ, हाँ। ओ दीपक आ गे ना, हाँ। त मैं लट्टू ले जला के सो जाहूँ गा। त का काम करों वो? एक काम कर बेटा, हाँ। खाना खाए के बेरा होगे। हाँ। खाना खा ले तेकर बाद काम ला बताहूँ ना। ए, भूख तको लागत हे। ले पानी। हाँ। ए दे, खा डरे। हाई, बड़ जल्दी खा डरेस गा। बने भूखाय नहीं रहेंव वो। ओकरे पाय के दरोगा। हाँ। सुनत हस बेटा? काय? देखे ये मन का आत रिहिस गा। हाँ। ई तरिया खाल्हे म खेती नहीं बेटा। ये तरिया खाल्हे में? हाँ। हाँ, हाँ। जिहाँ नारी नारी धान बोहन। हाँ। उहाँ कीरा लगे कथे गा। हत रे बेटा कीरा हो। त मैं कहत रहेंव। हाँ, हाँ। खेत ला देख के आ जाते। हाँ। देख के आके बनिहार मन ला तियार के दवई मन ला छितवा देते। त मैं देरी नहीं लगांव दाई, मैं जल्दी खेत देख के आत हूँ। चले जा जल्दी ना। चल, खेत देखे बर। या, सही में, यह तरिया खाल्हे में, जेम धान बोहन, तेम बनेच बीमारी झपा गे हे यार। अब अतका धुरा हों, ते ऊपर डोली तको देख लेथों। या, ओहू म बनेच कीरा लग गे हे दादा। तेकर ले अच्छा एक काम नहीं करों, ये बात ला जाके दाऊ जी ल बता देथों, अउ बनिहार तियार देहूँ, अउ ये धान मन में पूरा दवाई छितवा देहूँ। तेकर ले चल घर वापस जान दे। अरे, मैं तो घर जाए बर जात हों यार, फेर वो 11 बजे वाले ल भुलात हों। 11 बजे बर 5 मिनट बाकी भैया। नी जांव, इही कर बइठ के रस्ता देखहूँ, नी जांव रे दादा। हे भगवान, अभी तो मैं रास्ता में हों, अउ समय ला देखथों, ते 11 बजे बर जाथे, अउ दीपक ह मोला 11 बजे के समय दे रिहिसे। कहीं दीपक मोर से पहिली पहुंच जाही, त ओ मोर से नाराज हो जाही। जाके देखना चाहिए, दीपक आहे कि नइ आहे तेला। दीपक! आ दीपक! आजकल के टूरी मन कर जरा सम्मानजनक गोठ नहीं हे यार। मोरे कर तनतिन तनतिन आके दीपक कथे। महूँ कहि देंव टेंशन में, आ दीपक कहिके। वाह दीपक, ते तो मोला अपन मया के जाल में फंसा ले, अउ फंसा के मिले बर भी बुला ले, लेकिन तैं खुद नहीं आस दीपक। दीपक, मोला तो अइसे लगथे कि ते मोला गरीबी जान के छोड़ देबे तइसे लगथे। दीपक, तोर रोशनी तोला बुलात हे दीपक। आजा दीपक, आजा दीपक, आजा दीपक। आजा ना ना रे खसमाड़ू, अतका काबर पद नी पात पदोत होवत। ये टूरी कहूँ जहर महुरा खा के मर जाही, ते मोर बदनाम हो जाही दादा। ये का होगे मया मा राजा तोर, ये का होगे मया मा राजा तोर, सुना लागे मया रे राजा मोर, सुना लागे मया रे राजा मोर। ये का होगे मया मा राजा तोर, ये का होगे मया मा राजा तोर, सुना लागे मया रे राजा मोर, सुना लागे मया रे राजा मोर। ये का होगे, ये का होगे, ये का होगे, ये का होगे। बस, टूरा ह टूरी ल धोखा दे दिस। अब कहाँ आही भइया? यहाँ दे 11, 12 बज गे। ओकर तमाशा म नी रहन दादा। दाऊ जी रायपुर ले आ जही, ते नंगते बखानही। जात रे भइया, घर जाबो। तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी। या टूरा कति बेर के दमाग दे हे रे। नी जांव भइया, इही कर बइठ के दोनों कोई के मजा लो। नी जांव रे दादा। कतिक बेर के आहत रोशनी? तोला का मतलब? पागल, अगर मोला तोर से मतलब नहीं रहितिस, त मैं का करे बर आतेंव? दिख तो गे तोर मया अउ प्यार, ए सब उपरीछावा अउ दिखावा हरे। रोशनी, का मोर मया ह तोला उपरीछावा दिखावा लगथे? का बतावंव रोशनी? अरे ते तो मोर अंग अंग में, ए शरीर में, यहाँ तक कि आँखी के पुतरी मा तहीं समा हस रोशनी। एकर आँखी के पुतरी हा अतका बड़ हे, त एकर बिरोनी कतका बड़ होही? कतको बड़ रहा, हमला का करे बर हे? रोशनी, ये रोशनी, कइसे बतावंव तोला मोरे मन के बात वो, आके ते थाम ले गोरी, कइसे बतावंव तोला मोरे मन के बात वो, आके ते थाम ले गोरी, दोनों हाथ वो। झन छूटय मया के डोर, झन छूटय मया के डोर। वाह रोशनी, का अभी मोर मया में तोला विश्वास नहीं हे ना? त ठीक हे रोशनी, आज इही पेड़ में फांसी लगा के अपन जान दे दूहूं। एके फांसी रे बड़ा रोत हस बेटा। दाऊ के एके झन रेमटा कस लइका अस रे। निच्चट सरहा सन पेरा डोरी म रोबे, डोरी ह टूट जाही। ते बांच जाबे रोगहा गातर के। छीना लागे मया रे राजा मोर, छीना लागे मया रे राजा मोर, छीना लागे मया रे राजा मोर, छीना लागे मया रे राजा मोर। वाह दीपक, ते तो सच में नाराज हो गिस पगला। मैं तो तोर से मजाक करत रहेंव दीपक। वाह रोशनी, त का मोर मया तोला मजाक लगथे? त ठीक हे रोशनी, आज ये तोर हाथ पकड़ के वादा करत हंव, अब ये धरती, आकाश, चंदा अउ सूरज ला साक्षी मान के कहत हंव रोशनी, कि आज शादी करहूं ते तोर साथ, अउ कल शादी करहूं ते तोर साथ। महूं कसम खा के कहत हंव दीपक, आज जाहूं ते तोर घर, अउ काली जाहूं ते तोरेच घर। अब महूं खतरनाक टाइप के कसम खा कहत हंव, आज साखोचार पड़हूं तुंहर मन के, अउ काली साखोचार पड़हूं तुंहर मन के। ओतको म कइसे हे? ओम भुरभुराय स्वाहा, तत्सवितुर्वरेण्यं, भर्गो देवस्य धीमहि, धियो यो न प्रचोदयात्। कन्या को बुलाइए, दो चप्पल चमकाइए, महाराज के जेब में तुरंत 251 रुपया डालिए। बक बको बको, बक बक बको बको। बका बका बको बको, बका बका बको बको, स्वाहा। जइसने आथे तइसने। सुनत हस जी? हाँ जी। अब तो ना ते बनबे राजा अउ मैं बनहूँ रानी। तेरे मेरे बीच में प्रेम कहानी। हाँ रोशनी, ते बनबे रानी अउ मैं बनहूँ राजा। तो मैं बजा दूंगा गुदुम बाजा। दीपक। हाँ रोशनी। ते तो ना पगला, तोर मया के जाल में मोला अइसे फांसे, अइसे फांसे कि तोर मया मोर बर ना एकदम अनमोल हो गे पगला। रोशनी, का मोर मया तोर बर अनमोल हो गे हे? हाँ दीपक। लेकिन का बताओं रोशनी, तोर मया में ना मोला कुछ कुछ होथे रे पगली। अइसे का? बता ना। बता ना। तोला देख के जाने तमन्ना। सच में? तोला देख के जाने तमन्ना। ओहो। मोर दिल मा कुछ कुछ होथे। ये टूरा, एक आटो के सनन गोली ल खा के आगे हे का रे? तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। लगथे मया मया। मया मया, कई लगथे मया मया। बिन पानी मछली कइसन पोसों, कमरे के तरंग लगाए। बिछड़ी फूला में देखो सनम, जीरा मोरे फुलाए। बिन पानी मछली कइसन पोसों, कमरे के तरंग लगाए। बिछड़ी फूला में देखो सनम, जीरा मोरे फुलाए। जब देखे तोला, मैं हो गे मोला, तेरे ऊपर मोर मन है मोहा गे सनम। जब देखे तोला, मैं हो गे मोला, तेरे ऊपर मोर मन है मोहा गे सनम। दिल मा सनम, रात मा सनम, हर पल तुरत सुरता। ओ, कई लगथे मया मया। मया मया, लगथे मया मया। बसाबो मया के, संगी मा जिंदगी बिताबो। तैं मोर धरती, मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। चल बसाबो मया के, एक संगी मा जिंदगी बिताबो। तैं मोर धरती, मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। अब जीना ही है, अब मरना ही है, तेरे मया के सीमा बचाना का। अब जीना ही है, अब मरना ही है, तेरे मया के सीमा बचाना का। कितना सनम, मितवा सनम, मोला दे मत सुरतिया। आ गए लगथे मया मया। मया मया, कई लगथे मया मया। तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नस नस मा। रे, नस नस मा बिजली गिरथे रे। कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। ला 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 ला। मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। दीपक। हाँ रोशनी। मोला ना हमेशा एक ही बात के चिंता सताए ला लगथे जी। का बात के जी? दीपक, आखिर कब तक हमन अइसे छुप छुप के मिलत रहबो जी? एक न एक दिन ए समाज वाले ला, ए बस्ती के, तोर माँ बाप, मोर माँ ला, ए हमर प्यार के बारे में पता चलबेच करही दीपक। हाँ। अउ ते तो जानथस, ओमन कभी हमन ला एक दूसरे के नइ होन दे दीपक। अउ मैं तो तोर बिना एक पल भी नइ रह सकों दीपक। रोशनी, त का तोला इही बात के चिंता सता जात हे? हाँ दीपक। अरे एकर उपाय तो मैं सोच के रखे हंव। सोच के रखे हस? हाँ रोशनी, एकर उपाय हे। कल ते एक काम करबे, कल ठीक 10 बजे ए लाटाबोड़ के बस स्टैंड में ते मोर इंतजार करबे। काबर? काबर? काबर के हम वहां से कहाँ चले जाबो, सीधा रायपुर शहर। उहाँ जाके का करबो? उहाँ जाके तुमन दोनों के झिल्ली बिनहूँ अउ का करहूँ? नहीं रे पागल, वहां जाके ना दुग्धाधारी मंदिर में सुघर अकन जयमाला शादी कर लेबो रोशनी। फेर देख रोशनी, ये दुनिया के कोन ताकत हे जे हम दोनों ला एक होय से अलग कर सके? ते सच में कहत हस दीपक? पागल, मैं तोर से वादा करे हंव अउ वादा करके कभू धोखा नइ देंव। कल ठीक 10 बजे ये लाटाबोड़ के बस स्टैंड में मैं तोर इंतजार करहूँ। ले ठीक हे दीपक, कल मैं पक्का आ जाहूँ। हाँ रोशनी। बाय बाय दीपक। टाटा रोशनी। ले रे खेत, महूँ एक ठा धान में दवाई छीते बर आहूँ ना, तभे आहूँ दादा, तलगस ले हमो जात हन। टाटा। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोरी दिल मा कुछ कुछ होथे रे। मोरी दिल मा कुछ कुछ होथे रे। मोहनी सुरतिया ह तोरे, मोला दीवाना बनाए, धड़कन सही मोरे दिल मा, तोरे मया समाए, छोटू! मया तोर सत्यानाश होय ते। रंग रंग के गीत गा लेथस भाई। एक से एक। त कहाँ सुने गा? खार में। बजत कहाँ रहिस हे? गाँव में। माइक होय भैया। ओ, पोंगा रेडियो दादा, पोंगा रेडियो। त ते कहाँ जात हस? ये खेत ले वो खेत। ले ठीक हे भाई, महूँ घर जात हँव। ले जा त। बिन पानी मछली कस तड़पँव सनम। का मया के तैं रोग लगाए, एको घड़ी तोला नइ देखँव सनम, जिवरा मोरे अकुलाए। छोटू! ए सनम। बूढ़े तो जात रहे भीती। वाह, रंग रंग के घलो गीत गा लेथस गा। तोर दिमाग भ्रष्ट खा दिया अभी। तो का का सुने भाई? अउ सुनबे? सुना ना भैया। तोर का नाम हे? का नाम हे कइसे? दीपक। तोर का नाम हे? का नाम हे कइसे? रोशनी। वही कहाय भैया? करसेट कहाय ना भैया। अच्छा, करसेट कहाय। ते बनबे राजा, हाँ। अउ मैं बनूंगी तेरी रानी। वही कहाय भैया? करसेट कहाय ना भैया। अच्छा, करसेट कहाय। तब का कहाय छोटू? काली 10 बजे, हाँ। ते लाटाबोड़ के मोटर स्टेशन में आ जाबे, हाँ। तहाँ रायपुर जाबो अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करबोन कहाय। वइसनो कहाय भैया? करसेट कहाय ना भैया। छोटू, हाँ। मैं जान रहेंव भाई, ते हमर प्रेम कहानी ल कोई जगह छुप के देखत रहेस भैया। हाँ। छोटू। काय? मैं तोर पाँव परत हँव भाई। त मैं का करत हँव मोर भाई? भैया, ये बात ला ना बाबूजी कर मत बताबे। हाँ, नइ बताँव, नइ बताँव। नइ बतास ना? हाँ, हाँ। तब मैं जाँव? ले जा। हाँ। मैं बताहूं। ये छोटू, छोटू। भैया, जब मैं शहर गे रहेंव भाई, हाँ, हाँ। त ते मोला लाए बर गे रहे। हाँ, हाँ। त ते मोला पैसा मांगे रहे। तान ते पैसा दे रहे, तान भट्टी में एसबीआई पिएंव, एसबीआई पिएंव, ते कपड़ा म गंदा कर परे रहेंव। तिहिचे के तरिया ल तिही ला कांचे हस। नहीं छोटू, हाँ। ते मोला ओ दिन एक पौवा के पैसा मांगे रहे भाई, आज ना मैं तोला दू पौवा के पैसा दूहूं भैया। तीन पौवा। कैसे? पहली वाला एक अउ अभी वाला दो। अरे यार, पहली वाला एक, अभी वाला एक, दोनों मिला के दो तो होइस हे का? तब फिर मैं, हाँ। ते भले दू के जगह चार पौवा ले ले भाई, हाँ। मगर ये बात ला ना बाबूजी कर मत बताए। हाँ, नहीं बतांव, नहीं बतांव। नहीं बतास ना? हाँ, हाँ। तब मैं जांव? ले जा, लेकिन धोखा नहीं होना चाहिए भाई। धोखा नहीं हो भाई, घर में आ अउ पैसा ले। ले जात हंव। हाँ। ले जात हंव दीपक बाबू। जात हंव भाई। मैं तो नहीं देखों त कइसे भवाई भवाई लगथे यार। वही दे ना यार। जल्दी आ जाबे। कहाँ? लाटाबोड़ के मोटर स्टेशन में। तहाँ रायपुर जाबो। हाँ। अउ दोनों कोई जाके दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी कर लेबो। ये शादी करैया। ये दीपक। का होगे भाई? जातेच हस? जात हंव भैया। जल्दी आ जा ना डार्लिंग। तहूं कुछ के कुछ बोलत रथस का? हम तो नहीं देखन ते कइसे भाई भाई साय साय लागथे हो। का रहे रहा जी? दीपक। का होगे भाई? I love you. अइसन बोलथस ते कुछ लगथे त नहीं लगे गा? लगथे तभे तो I love you कहत हंव का। त मोला कबे जी? त तोला नहीं कहूं, कइसे डोकरा ल कहूं जी? हाँ यार। ए दीपक। का होगे भाई? जातेच हस? जात हंव भैया। झन जा ना राजा। हाय अल्लाह, गोड़ खा के मर जावंव। दीपक। का होगे यार? ऐ लबरा तेरे प्यार में, ऐ लबरा तेरे प्यार में, मैं लबरी हो गई। सरी मंझनिया घाम में। कैसे होगे? हल्का से कबरी हो गई। अरे कबरी वाला। जतिक बेर के आहंव ततिक बेर के बनाथस मोर उल्लू। जतिक बेर के आहंव ततिक बेर के बनाथस मोर उल्लू। एकरे सेती खाथंव दीपक बाबू। काला? मैं बाबा जी के ठुल्लू। ते घर में आ। जतना खाबे ना, तेला मैं खवात हंव तोला। तीन चार पाकिट देबे हो। हाँ, ते घर में त ले ले। त जातेच हस जी? जात हंव भाई। ले जात हंव। हाँ। आई तो। ओही दे ना यार। त मैं तभी तोरेच बर कहत हंव दादा। अच्छा, मोला नहीं कहत हस? तोला नहीं कहत, ते जा ना यार। ले जात हंव भाई। काबर आथे म। ते मोला जान देबे त नहीं देस भैया। कैसे मैं बुलात हंव आके क्या? अच्छा, मोला नहीं कहत हस? ते जा ना भैया। ले जात हंव भाई। काबर आथे मोला राजा। ये दीपक। का होगे यार? टाटा। हट यार। बाय बाय दीपक। हट। अरे तोर सुरता। तोर सुरता। ये सुखिया, बाहर निकाल। कोन दरोगा? कोन गुड़िया? गुड़िया पुड़िया तो दिखत घलो नहीं होही। करम फूट गे सुखिया, भाग खुल गे वो। काय करम फूट गे, भाग खुल गे कथस दरोगा? फूटही तब तो खुलही सुखिया। बात ह काय तेला बने बने बता। तोर टूरी। का होगे मोर टूरी हा? अउ दाऊ के टूरा। हाँ। ये मन रायपुर जवइया रहिसे, अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया रहिसे। ते हा सोच समझ के गोठिया दरोगा। कैसे मैं पी खा गोठियात हंव या? त ते मोरे घर के गोठ ला मोरे जग करबे? त तुंहर घर के गोठ ला तुंहर घर नहीं गोठियाहूं, त कैसे पड़ोसी घर जा गोठियाहूं त? त हमर घर के गोठ गोठिया, ते कोन होथस गा? मैं दरोगा होत हंव या। हाँ, दरोगा होवस ते कोन होवस? हाँ। अगर बात ह सही हे, तब तो ठीक हे। अच्छा। अउ कहूँ बात झूठ होइस ना, त 12 बजाहूँ मैं। अब ये बात कोई सत्य होगे, ते 12 दूने 24 बजाहूँ मैं। हाँ, काकर 12 बजथे, काकर 24 बजथे, अभी मोर बेटी ला अंदर पता चल जाही। ले बला, बला, बला। रोशनी, ए रोशनी। का होगे माँ? कहाँ गे रहे ते? बारी डहर तो बैठे रहेंव। त ते बारी में का करत रहे? मोबाइल में बात करत रहेंव। हाँ, ते रात दिन मोबाइल में लगे रहे, रात दिन मोबाइल में गोठियात रह। तोला कहीं चेत हे? हमर घर में कोन आथे, कोन जाथे, तोला चेत हावे टूरी? कोन आहे ते माँ वो? जा देखबे, जा। मस्त जवानी तेरी मुझको पागल कर गई रे, मस्त जवानी तेरी मुझको। तार अउ करहा उरा दुरा कोचाकती हो। का होगे? ऐ तोला देख के जाने तमन्ना, ऐ तोला देख के जाने तमन्ना, मोरी दिल मा कुछ कुछ होथे रे। ए, डिग डिगा, डिग डिगा, ओ, डिगा, डिगा, डिगा। डिगा खेलबो, चल माई खिला। ये तो डिग डिगा, डिग डिगा, हो, डिगा, डिगा, डिगा। डिगा खेलबो, चल माई खिला। ले न बोल ना या। अभी त मारवा चटर चटर गोठियात रहे। हाँ, दरोगा बोला तेकर जवाब ला दे रे टूरी। हाँ, एकर मुंह सिला गे अब सूझे सूत में। अभी त मारा त सुअर कस बासत रहेस, कइसे तोर मुंह चपटी बंधा गे? अब कोंदी पर गे? हाँ, आज तोला छोटे ले बड़े करेंव, पढ़ाई लिखाएंव, ई तिला देखाई कहिके रे। तोर दाई के नाक ला चक ले कटवा दे रे बेसरा। इहिला कन्हो जानत त रोना ल पारा, हैं? खेत डाल लेते अउ रगेड़ते तोला रे टूरी। अइसे मारथे, मोटियारी लइका ला अइसने फदाफद मारथे। तेरे माँ को प्रणाम करूं मैं। लइका मार के मारे दंदर के बइठ गे अउ ये दे उठ गे। सुखिया। भैया। मारे में काम नइ जमे बहिनी। ता? सोचे में काम ह जमथे। हमर तो बुद्धि च काम नइ करत दरोगा। ते दाऊ जी कर जाबे। हाँ। अउ तोर झोली ला फैलाबे। हाँ। अउ दाऊ जी ला कबे। हाँ। दाऊ जी, मोर बेटी अउ तोर बेटा के गोठ नदिया नरवा तरिया डबरी म होवत हे दाऊ जी। मोर बेटी ला तुम्हर घर के बहू बना के रख ले दाऊ जी। ई घर के बात, ई घर रही जाई दाऊ जी। ये गरीबी ना तोर कर झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। मोर बेटी ला तोर बहू बना के राख ले दाऊ जी, राख ले दाऊ जी, राख ले दाऊ जी। अइसे कबे रे भकली। कस दरोगा? हैं? ओ दाऊ ह मोर बात ला मान जाही गा? तोर बात ला सुखिया? हाँ। दाऊ जी जरूर मानही वो। एक काम कर। कइसे? संघरा जाबो, दाऊ जी जान डरही। जान डरही का? तेकर ले मैं अगवात हंव, ते पीछे लग गया। ये लक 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 करत हे दाई। ये लक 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 करत हे दाई। लक लक करत हे दाई। दोनों नैना वो तोल गजब। लक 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 करत हे दाई। दोनों नैना वो तोल गजब फूले। गजब फूले दाई, गजब फूले हो, गजब फूले दाई, गजब फूले हो। गजब फूले दाई, गजब फूले हो, गजब फूले दाई, गजब फूले। गजब फूले दाई, गजब फूले हो, गजब फूले दाई, गजब फूले हो। गजब फूले दाई, गजब फूले हो, गजब फूले दाई, गजब फूले। तोर दोनों। वाह, दरोगा। हैं। कहाँ ले आत हस, भारी खुश हस रे? ये खेत देख के आत हंव दाऊ जी। अरे, का हाल चाल हे खेत डहर जी? खेत के हाल चाल मत पूछ। कइसे रे? वो धान में पूरा बीमारी झपा गे। अरे, जब तोला नजरे नजर में देखत रह कहत हंव, तोर रहत ले बीमारी झपही रे? देखाई में कोई कमी नइ चलत हे दाऊ जी। हाँ, उही च ला कहत हंव। हाँ। जरूरत पड़ही दू चार झन बनिहार लेके तत्काल दवा छिंचवा। अभी दू झन बनिहार लगाहूं। अइसे ना? एक झन टूरी हे, हाँ। अउ एक झन टूरा हे। कोई बात नहीं, काम होना चाहिए। काम तो बरोबर चलत हे दाऊ जी। हाँ, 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 हाँ। ए दाऊ जी, मैं नइ आंव का? अरे, काकर आवाज रे? काकर आवाज? अउ दरवाजा में जाके देख ना। दरवाजा के आवाज? कोन, सुखिया के आवाज? काय या? दरोगा? हाँ। दाऊ घर में नइ हे का? वो तो घर में हाबे। जा न कहि देबे, सुखिया हे कहिके। त हर दिन आते जाते रथस सुखिया, कइसे दिन भर तुम्हर दोनों को एक बलैया लगे रहूं मैं, हाँ? चल जाओ भीतरी में, चल। काय रे दरोगा? विही तोर बर। कोन? ये सुखिया दाऊ, रे। सुखिया दाऊ। अरे, ए सुखिया। हाँ दाऊ जी। अरे आन दिन तो मस्त तोर काम के बेर हाँसत गोठियात हस, आज कइसे एकदम उदास दिखथस वो? कइसे कांखे बउक के गोठियाथस वो? अरे तबीयत ठीक है कि नहीं है? मितानिन मन ला बुलाए लगही का? काबर? इले 102 में बालोद के हॉस्पिटल लेगथे। वाह रे, हॉस्पिटल ले जइया। अरे बस्ती में तोला कोनो कहीं कहि दिस का सुखिया? दाऊ के रहत ले। अरे कोनो कहीं कहि दिस होही, बुला लेते मोला। बिचारा अपन स्कूटी धर के आ जातिस। दाऊ जी। हाँ। अतेक बड़ बस्ती में तुंहर रहत ले मोला कोन ह काय कही दाऊ जी? त अइसे का होगे? फेर गोठियाहूं कहत हंव, लेकिन मोर मुंह कोती ले गोठ नइ निकलत दाऊ। देखत हस रे दरोगा। चटर चटर गोठियाथस वो सुखिया, अउ मुंह डाहर ले गोठ नइ निकले कहत हस। गोठियात हस ते मुंह डाहर ले गोठियात हस का? ते अउ कहूं कोती ले बनथे? अरे बोल ना सुखिया, बोल ना वो। अरे मेन पॉइंट ला बोल ना, मेन पॉइंट ला वो। दाऊ जी। हाँ। तुंहर बेटा अउ मोर बेटी के गोठ ह तरिया नंदिया खेत खार म होवत हे दाऊ जी। अरे। ते मोर बेटी ला तुंहर घर के बहू बना के रख लेतेव दाऊ जी। इही घर के बात ह इही कर रहि जतिस दाऊ जी। ए गरीबिन ह तुंहर जगह झोली फैला के भीख मांगत हे दाऊ जी। ए गरीबिन के बेटी ला तुंहर बहू बना लेतेव कहत रहेंव दाऊ जी। ये दे, ओकरे बर डर्रात हस सुखिया। दाऊ जी मान गे बिचारा। अरे चुप! दरोगा। मालिक। देख सुखिया हमर सामने कतिक सुंदर बात बोलत हे रे। आनंद आगे दाऊ जी। एक झन हमर लड़का। हाँ। अउ चाहे त अपन लड़का के शादी करबो, 5 से 10 लाख रुपया खर्च हो जाही। कइयो लाख उड़ा जाही गा। आज फोकट में हमला घर बैठे बहू मिलत हे दरोगा। तेकर सेती राख ले कथों दाऊ जी। हाँ, हाँ, हाँ। मोला विश्वास हे दाऊ जी कि तुमन मोर बात ला मानहू कहिके। दाऊ जी तोर बात ला नइ मानही सुखिया, ते अउ काकर बात ला मानही ना गा? सुखिया! काकर सामने बात बोलत हस? अब बात बोले पहिली सोचे कब नहीं कि दाऊ के सामने कइसे बात बोलों? मार भर तर के गोठियाथस। अरे लइका जात कोई रस्ता बाट में हंसी दी लगी होगी। का तोर बेटी ल बहू बना के रख ली? सुखिया गतर के। सपना देखथस का सुखिया? रात भर। तोला भीख चाहिए ना? तोला भीख चाहिए ना? एती आ। ये तरफ आ। बुला रे। बला दाऊ। बुला ना गा। ते बला ना गा। अरे बुला ना रे। हाँ, मैं बलाथों, मैं बलाथों, मोर बाप, मैं बलाथों। चल एती आ, अउ गारी खवाथस। तोला भीख चाहिए, फैला तोर झोली। बने चाकर के फैला। अउ धर ए 2 लाख रुपया। हैं। अउ कान खोल के सुन ले सुखिया। अउ आँखी में पइसा ल बने देख ले सुखिया। तोर अउ कइसन हो तोर कलमुही टूरी। हैं। एकर सकल मोला सुबह तक ए गांव में नइ दिखना चाहिए। अउ दिख गे त दाऊ बड़ा खतरनाक आदमी हे। अरे मान गे ते दधीची अउ दरोगा। हैं। अपन कलेजा खवा दूं। हाँ, ये गांव के मन ला कइयो झन ला खवाही बिचारा हा। अउ भड़क गे त। त जी। परसुराम, अरे दरोगा परसुराम। गला चुप चुप काट दिही। इही मारकाट में रायपुर के जेल में 25 साल रहे बिचारा हा, तभे एकर दाढ़ी उमिया हे। दाढ़ी उमिया। दाऊ जी, का 2 लाख रुपया ला देके ए सुखिया के मुंह ला बंद कराना चाहत हो दाऊ जी? तोर भलाई के कारण। आज मोर घर म सियान नइ, ते गांव ले मोला बाहर निकालना चाहत हो दाऊ? तोर अन्याय ला देख के। अरे जीवन भर तो मैं तोर घर कमाहूं दाऊ, ते पइसा तो मोला नइ पुरिस, का 2 लाख रुपया पुर जाही? हिसाब से खर्चा करबे सुखिया, महतारी बेटी ल मरत ले पुरही या। दाऊ, आज सुखिया ल गरीबिन जान के, ए सुखिया पर अतेक अत्याचार करथस ना दाऊ जी। अइसन पइसा म थूकथे सुखिया, अइसन अइसन पइसा मांगे लगा दे सुखिया। दरोगा। मालिक। सुखिया पैसा फेंक के चल दिस रे। कहाँ फेंकिस? ए कर फेंकिस। चलो खोजो। दरोगा। आय? अभी तोर अउ मोर छोड़ बीच में कोई तीसरा आदमी नइ रिहिस। हाँ। पैसा गिस तो गिस कहाँ? पैसा ला धरिस ते धरिस कोन? दरोगा। आय? ते धरे हस का रे? नी धरे हंव का? सही कहत हस रे। त धरे रहतेंव त नी देतेंव दाऊ जी। ओ, ए का हरे रे? मैं दुहूं कहत रहे हंव। या। मैं दुहूं कहत रहे हंव दाऊ जी। अच्छा। आप मन निकाल डरे भाई। वाह, दरोगा।